हेलो सुखल आवाज खोलो ना भाई, एकरा आवाज खोलो। इको दो में हेलो हेलो चेक। आप बताइए बात। हेलो सब में दबाने लगे। हेलो चेक। वो में दीजिए बस। हेलो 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 हल्का उठाओ। हेलो सीटी ना लेवे के चाहिए। हेलो चलिए आई परम आदरणीय आज बड़ी खुशी के बात बा कि ग्राम पूर्वा चांदपुर वैशाली के पावन धरती पे मनोज बाबू के कृपा से अने विनोद भाई के सजन से ई पावन पवित्र धरती के दर्शन करे के मौका प्राप्त भइल बा। आज इनके दरवाजा पे भय होली समारोह के आयोजन कइल बा। इस होली समारोह में जी हमनी के कुछ गावे खातिर कुछ बजावे खातिर आ छोटी मुँह बड़ी बात बोले खातिर मौका प्राप्त भइल बा। एक खातिर सर्वप्रथम सबनी के हम व्यास बास्किट बिहारी बार बार लगातार हार्दिक हार्दिक अभिनंदन नमस्कार करता हूँ। गाना बजना के क्रम में केहू प्रकार के त्रुटि हुई अपन घर के बेटा भतीजा लड़का जान के क्षमा करम। काहे खातिर बबुआ? काहे कि बड़े बड़े विद्वानों से गलती हो जाला, बड़े बड़े विद्वानों से गलती हो जाला। जो विद्यार्थी परीक्षा देला वही पास चाहे फेल हो जाला। सही बात। किसी कवि ने कहा है कि सुरों में साज होता है, सुरों में साज होता है, गीतों में राग होता है। छोटे मोटे गलतियों पे ध्यान मत दीजिएगा भैया, कहे कि चांद में भी दाग होता है।